राजस्थानी भाषा का मनोरंजन कॉमेडी चैनल। कॉमेडी देखने के लिए यूट्यूब पर नवजी बारी कॉमेडी चैनल ना सब्सक्राइब जरूर करें सा। सुनो मेरी बात। हाँ, क्या हुआ? अपने ना मम्मी पापा को घर से बाहर निकालो, ठीक है? अरे यार, कैसी हो? वो खुद अभी गैराज में रह रहे हैं। तुम्हें क्या प्रॉब्लम है? गैराज में रह रहे हैं, मेरे को वो घर के अंदर नहीं चाहिए, बाहर चाहिए मेरे को। मेरे को शर्म नहीं आती, मेरी रेपुटेशन खराब होती है ना, इनको नहीं चाहिए, बस सीधी सीधी बात है। अरे, मेरे माँ बाप हैं वो। आप मेरे को ये बताओ, आपको वाइफ चाहिए या वो चाहिए? नहीं, डायरेक्ट ये बता दो मेरे को, मैं जाऊंगी। मेरी बात सुन ले। हाँ, क्या करना है? बाहर निकालना है ना? हाँ। तो चलो ठीक है, आज ही बाहर निकाल लो, ठीक है? ऑफिस जाएंगे बाद में, पहले उनको बाहर निकालना है। एक काम करो, पहले चाबी रख के आता हूँ, चलो। आज वो रोटी लाई कोनी बेटे, कठी गया रे? मुनिया काको। हाँ बेटा। हमें रोज रोज मने ठा नी, मैं थोड़ू को। क्यों बेटा, एड़ो मैं कोई कीधो? ते कोई नी कीधो, ते कोई नी कीधो, ते थू थू घर भर दिया। कोई मेहमान आवे तो थे जाइन बीच में लड़का लाउन ढूक जाओ। आ माँ है, इन्हें कोई बिल्कुल एक टक्का होश नी। काले परसों चार पांच मेहमान आया, तो बीच में इन्हें पूछो कर जान में क्या कौन दो, हैं? इन्हें रेपुटेशन कितनी खराब हुई है। बेटा, हमें वो कही होने बुरा बहुत, हमें वो कठे जाऊं बुढ़ापा में। देखो, मैं बता को थोड़ू, हमें थे नी बनी, कठी जाऊं, मारे कोई फर्क नहीं पड़े। कुछ नहीं पता, निकलो यहाँ से। मैं तने अण वास्ते पैदा कीधो के मने घर में। देखो, ते मने पैदा करियो, पैदा करियो है, कोई नवो नाम नी करियो। हैंग लोग पैदा करे, हैंग संसार में पैदा हुआ है, कोई ऊपर नी आयो। तरीका होता है उनको रहने का। तो कई तो मूं कठी बारे गुना में परो, वो बेटा बारे मत निकाले। यहाँ से निकलो। आ कई तो राख दूं, नी तो मारू नी वे, रोज रो में अपो नी वे घर में। मारू रोज रो में नी वे। रखना है, मेरे को रखना है, ये बताओ पहले। देखो, तने हाथा जोड़ी है। अब थोड़े चक्कर में लुगाई नी काढी जाए। थे तो जीवन कितना जीवो, 2-4 साल। तो मैं ही राखिया थोने। कोई मिनख आवे देखे तो एक गुण। नी थोरू कोई काम है, नी कोई थोरू काम है। मारी बात सुनो, मैं थोरू छोड़ दूं, मारे ऑफिस में नवो मकान लियो के, मारे नवो मकान छोड़ वालो। अरे बेटा, मैं तो अठे दो ही होरा बैठा हूँ, घर ले गया। अरे, थे हमजो कोनी यार। अरे तो बाबू, मूं थारे पोछा माथे पग नहीं देती। इतना दिन मैं रह गया, वो पकड़ थोड़ो लकड़ो, बैठा हो। अरे बैठा हो नहीं, ये तो शरीर तो खड़े जाओ, बुढ़ापा में खड़ो जाओ कोई। बेटा, बेटी रे, मैं थने राखूं कि तू धने लुगाई ने राखूं? ए बेटा, ये तो बाहर निकाल दो, इनको दे देना। हालो। मने लेगे कठे दो। अरे, नवो मकान बणियो कोने। उठा लो, लो। ए, यो कई करे रे? हालो, रोटी हमें धके रोटी दे। ना, कोने। घर आगे जाओ, आगे रोटी। हमें मत देखा ने मुंह डोरो मकान बनायो, बेटा, हमें खड़ी क्या, उनके बर्तन लेके आना। बेटा, ये मत देखा ने चला जावा दे। बेटा, ये रो रो ना, अपन इमोशनल नहीं करना। ये पकड़ो थोड़ा ठीकड़। अरे औलाद बने बड़ी रे। बाहर मत सुना, बुढ़ापो। मैं कई करूं, दो गड्डी गड्ढा। अरे यार, कर ले भली, ओ पाछा नी आवे, फिर थारी माँ नी आवे, फिर पिता। अच्छा, है नी, बीज दो मती। मैं बड़ा तुम्हारा जाओ, निकलो, निकलो। क्या देख रही है? थारी माँ नी मिले, फिर या पिता नी मिले। थारी माँ नी मिले, फिर या पिता नी मिले। इतनी पढ़ाई वास्ते पूरा गहना बेच दिए। हमें कठी जाओ, बुढ़ापा में कठी, हमें कठी वेरा में पड़ो। अरे भाया काई करां, मारे औलाद मने बारे काढ़िया परा घर में। मारे परवरिश में खोट रहेगी। माँ बाप ने घर बार। हमें ना जोगी औलाद वे जणे कऊं करां, मरो के जीवो तो आवे भाई, मैं खाडो देखे न पड़ो कदी मैं मरो आगे। ना जोगी औलाद, बाप डूकर डूकर ने बाहर काढ़िया, देखो न थे। बापड़ा ने उघाड़े पगे ने चप्पल ही कोनी, एड़ी औलाद तो नी जन्म ले सको है। हमें अठे थोड़ो हेठी बे काई भी दो। केड़ी टेम आई भंवर, केड़ो तो दन जाए। मैं अपनी औलाद ने नी जाणिया तो बापू। हमें कठी ने जाओ, आप तो है मारे तो चप्पल ही कोनी पैरे ने, छोरे धक्को देने बारे काढ़िया। हमारो कोई ने कोई तो भाई। बीजी तो औलाद नी रही, छोटी औलाद। मने मारा छोरा बारे काढ़िया ठोके ने, मारे घर कोई नी, मैं बारे बैठा दो जणा पाणी पीणो। हे भगवान, केड़ी दुनिया। बासा, आप टेंशन मत लो। आज रे टाइम रे मायने जिणे घर में माँ बाप नहीं रेवे नी, वो ज माँ बाप रो दर्द समझ सके। और जिणे घर में माँ बाप रेवे नी, वो माँ बाप। बेटा, लातो ठोके ने मने मारे बेटे बारे काढ़िया। माता जी, आप रो मत। आप आ सोच लो, मैं थाणो बेटो, ठीक है? और थे मारे साथे मारे घरे चालो। हमें कमाई रा साधन नी रिया। माता जी, मने कमाई नी चाहिए, बस अगर थाणा चरण मारे घरे पड़ेला नी, तो मने ज्ञान है कि मारे घर एक स्वर्ग बन जाला। और इणूं ज्यादा मने की नी चाहिए, बस माँ बाप रो प्यार चाहिए, और वो आप लोगों को कदे नहीं मिले। भाई, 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 के मारे घरे हालो। चलो आप। पाणी पीणा, भूख लागी बेटा। घरे चलो, आप मैं पाणी पिलाऊं, भूख मिटाऊं सब। जूता कठे बाबूजी? बेटा, जूता नी दीधा, ठोके ने काढ़ियो। सेवा कर ले भली, ओ पाछा नी आवे, फिर थारी माँ नी आवे, फिर। औलाद पढ़ाया लिखाया कोई काम नी है। माता जी, ये चप्पल आप रे? लकड़ी लाओ, थोड़ी लकड़ी वाली। बैठो भाई। बेटा, ने फटफटिया माथे नी बैठे मऊ तो। बाबूजी, अपणा फटफटिया की जरूरत नहीं है। तो चलो। बेटा, तू की करे आती? चल जाओ, मैं पाछा आन लिया बाबू। चलो बाबू। चलो बेटा, हमें कठे के जाणो है। आ झोपड़ी है बाबूजी। हैं? आ झोपड़ी है। आ झोपड़ी है? हाँ बाबूजी। आ गली है बेटा? हाँ बाबूजी, आ जो थोरी है, थोरी। अरे बेटा, चल। हाँ, चल। आराम हूँ बाबूजी, है नी? अरे लुगाई आगा तो नी करे। अरे बाबूजी नी करे। अरे तो घर आवे बेटा। ए सोनू। हाँ, आई। आओ, आओ। कौन है बेटा? देख, आज कुण आया है अपणे? कौन है? ए, मारा मान बाबूजी है। कई को थे? हाँ। अरे बेटा, कौन है? जीवती रे। आई। मने कई नी चाहिए, मैं रुको, मैं आऊं। अबे आई वींदणी है। एक मोड़े वींदणी है। बेटो, बेटो, वेरी वींदणी। हाले बेटा। अठे बैठो बाबूजी। अरे रुको, रुको। हाँ। एक मिनट, मैं आऊँ। कांई लावे बेटा, म्हारे लावा री जरूरत है कोनी, मैं तो यहीं पर आ गो। अरे बेटा, तू तने देखो जरे म्हारो कोई। बैठो बाबूजी। थारो राम भलो। आराम हो बेटा, इधर। आ थोड़ी लकड़ी लारे मेलो ले। अरे। पूरो संसार ही मिल गयो आज। अरे बेटा, अतरो फर्ज मती कर बेटी। देखे थे औलाद आई है ने। मैं तने कियो तो नी, जद ऊपर वालो देवे नी, छप्पर फाड़न दिया करे। सही। आज तो बस इतो खुश हूँ, जिणी कोई सीमा नहीं है बाबूजी। अरे बेटा, तू जीवतो रे तारे। आज ये आंगण में खुशी खुशी है। हाँ। अरे वाह बेटा, हमें घणो बेटा, हमें। अने तू हाल पग ही दबावेला, बाबूजी ने खाणो खिलावे। हाँ, ले ना। हाँ बेटा, भूख लागी, 2 दिन व्या रोटी नी खाधी। हमें घणो बेटा खायो। अरे नहीं, नहीं बाबूजी, एड़ी कोई बात कोनी। तू जा खाणो लेने। पहले लिया। बेटा, तू मौज करी, दुनिया में थारे कोई कमी नी रेला बेटा। आपरो आशीर्वाद ही है बाबूजी। अरे बेटा, भाई। बाबूजी, ऊपर बैठो आराम। माता जी। अरे बेटा, अरे वाह। आराम हूँ खाणो खाओ है नी, और तू ध्यान राखजे, कोई भी चीज की जरूरत पड़े तो देती भी। हाँ, बाबूजी, कोई भी चीज की जरूरत है, आवाज लगा दीजो है नी। हाँ बेटा। ठीक है बाबूजी। देख म्हारी बात सुण, एक वा औलाद है बगड़ियोड़ी अपणे, एक आ औलाद है, देख कितना संस्कार भरियोड़ा। हमें मूं कोई करूं, मैं रोटी देखूं छोरा ने, रो मत। वने तो तू माने मती, मूं भर दो कीड़ा पड़ी, एड़ा मोटा मोटा, एड़ा पाला भाई पाला। तू रो मती, वने पाला भाई एड़ा तो। औलाद ना जोगी वे सके, पण माँ बाप औलाद ने कदी बदला। हूँ तो दुआ कोई वने फर्स्ट मेरे ने छोड़ू। हमें होश कोनी केड़ा होरा बैठा हो पे। हाँ, बाबू दा बाप। वनो नगटारो नाम मती ले, वनो मुंडो परो बाबू तू, बाबू, बाबू के पर बाबू सही बैठो होए। हाँ। म्हारी बात सुणो बाबूजी। हाँ बाबू। सब टेंशन छोड़ो। और अबार कांई है, थोड़ो म्हारे काम काज ज्यादा बढ़ गो है। थारो पग फेरो यार बाद रे महीने सब कुछ अच्छो हो रियो है। वो तो महादेव री कृपा है बेटा। ऊपर वाले री कृपा है। थारो मन साफ है ने, थारे तो थारे कोई कमी नहीं रहे। माँ बाप रो आशीर्वाद लेवे नी तो बेटा बहुत तरक्की करिया करे, मने आज ठा पड़ी। हमें बेटा म्हारो करी करी मन रह गयो, मुई थोड़ो बारे फरूं। नहीं बाबू, तावड़ो एड़ो पड़े है, तावड़ा रे महीने बारे नहीं जावणो। अरे बेटा। अरे बाबूजी जाए बारे, छतरी लेन। ना, अरे बेटा। ला दिया धूप रो भी। अरे तू नहीं नकटो है, तू म्हारी वींदणी हो सके। बारे जावोला नी तो छतरी ले नी जावोला। हाँ। ठीक है नी? और बाबूजी एक बात मैं और पूछतो। कांई कहतो बेटा? अपणे वो नयोड़ो मकान तैयार हुए। तैयार वियोड़ो थारे? हाँ, म्हारे नी, थारो मकान है वो। हाँ, म्हारो मकान बेटा। और मैं चाहूँ कि विने ओपनिंग करूँ। ठीक है, तो वो फीतो है नी, थारे कनूं कटाऊं। वो तो सही है थारी होच बेटा। भाई म्हारो कहणो तो वो है कि तू अने गांव में रहे, थारे कोई सरपंच वे, कोई एमएलए वे, कोई कलेक्टर वे, कोई थाणेदार वे, वणा को कटा बेटा। नहीं, नहीं माँ, नहीं बाबूजी, म्हारे वास्ते सबूं बढ़न आप हो, आप हूँ बढ़न कोई नहीं है। हाँ बेटा, वो तो सही है। पण म्हारे हो सके तू थारे रिश्तेदार ने कदी बुला के बारू बुला बेटा, मैं पर आवां बटे। अपणे है वो मोटा भगवान तो है ज। तो आपने छोड़न मैं और किने बुलाऊं, आप ही बताओ। अरे कोई है वे, थारो कोई दोस्त वे, पढ़ियो लिखियो, नौकरी वालो, वने बुला बेटा, म्हारे हिसाब। हाँ बेटा, थारा बाबूजी सही है। ठीक है रही बेटा, मौन मनवा रही। तो क्यों नहीं आपां भवन ने बुला? हाँ भाई, थारे कोई दोस्त तो है, कोई नौकरी वालो। और अच्छो मित्र भी है। हाँ, तो बेटा बढ़िया बुलाओ उन्होंने। हाँ, करो लागी गांव में भाई। तो बाबूजी, थे आराम करो और थोड़ी देर में तैयार वेन आ जाइजो और मैं जाऊँ। राम राम। ओ, राम राम भाई साहब, राम राम। मेहमान कुण आया था? ए तो ऊपर वाला री मेहरबानी हुई, देखो म्हारे माँ न बाप दोनों, मतलब, इतो प्यार दियो है, जिनी कोई ऊपर वाला रो शुक्रिया अदा करूँ जितो ही कम। मैं गला में देख रहा था, मैं देख तो गयो, कुण आया था उधर मेहमान? बहुत, बहुत बढ़िया है। और सुनो, हाँ साहब। म्हारे वो नयो मकान बनायो, तो आपने पधारणो है। हाँ। और सपरिवार आईजो मैं तो। जरूर, जरूर। हाँ, घर आईजो भाई ने, फिर चार भाई जाणो ने लेने आईजो। सुनो भाई साहब, हाँ साहब। माताजी रो केवणो है, खाणो भी थाने अठे ज खाणो है। जी, मैं जरूर। ने टाबरियों ने लेने आईजो। जरूर, जरूर। हाँ। तो बाबूजी। मैं ये भी, म्हारे कोई काम है। हाँ, ठीक है भाई। तो तैयारी कर, बोले मैं ही आवा बस। हाँ बाबू। इतनी बेटा तो ठीक है। वो तो मने बुशर्ट कठे रखियो, वो देवे नी। हाँ, लाऊं मैं। हाँ। हेलो, हाँ, हो गया वो काम? चलो एक काम करो, वो सारी फाइलें घर पे भिजवा देना, क्योंकि आज मैं ड्यूटी पे नहीं आऊँगा। हाँ, ऑफिस नहीं आऊँगा, कुछ तबीयत नॉर्मल है। ठीक है, बाकी चलो ठीक है, चलो मैं आपको कॉल बैक करता हूँ, हैं? अरे राहुल भाई, आओ, आओ, बैठो। और कैसे हो? बस बढ़िया हूँ, आपरा आशीर्वाद है। आशीर्वाद ऊपर वाले का है। और लो निमंत्रण पत्र। क्या बात है, नया घर बना रहे हो, हैं? हाँ भाई। और ये यार, ये मेरा नाम क्यों लिखा तूने? अरे, पछे तो फीतो तो आप ही काटो देने भाई। अरे यार, क्या फीता, फीता तो किसी और से कटवा देते यार, अपन तो भाई हैं। भाई भी हो। अशोक जी, चाय लेके आना। अरे, चाय लो। अरे नहीं, नहीं यार, आप आए तो भाभी से भी मिलके जाना। हाँ। अरे मोनिका, देखो कौन आया आज। लो चाय पियो। हाँ, नमस्ते भाई साहब। कैसे हो, सब खैरियत से? हाँ, सब बढ़िया। पहचाना? हाँ, हाँ, पहचाना। देखो, राहुल नया मकान बना रहा है, पत्रिका लेकर आया, इनविटेशन दे रहा है। और सुनो भाभी जी, बढ़िया है। भाई साहब ने अकेला नहीं भेजना, आप भी साथ आवोला। हाँ, बिल्कुल। ठीक है नी? जी। बाकी सब बढ़िया नी? बाकी सब बढ़िया राहुल, आशीर्वाद है ऊपर वाले का। और कामकाज बढ़िया चल रहा है? बहुत बढ़िया। कामकाज तो बढ़िया चल रहा है, तभी तो बिल्डिंग के ठुकवा रहा है। बाबूजी रो आशीर्वाद है, माता जी रो आशीर्वाद है। तो माता पिता का आशीर्वाद से सब होता है। और भाभी साहब सब ठीक है घर पे? हाँ, सब बढ़िया है। चलो, बढ़िया है। वैसे भी कल आप आओ मिलने। हाँ, जरूर, जरूर। थोड़ा सा अर्जेंट है। हाँ, हाँ, चलो, हाँ, सबको निमंत्रण भी देना होगा, ठीक है? नमस्ते भैया। और आते रहना है। बिल्कुल। चलो, मैं आपको छोड़ के आ जाता हूँ बाहर। भाई साहब, माफी तो। जब ताणी म्हारा भगवान नहीं आ जावे, जब ताणी मैं कभी का। अरे, ये तो अच्छी बात है ना। कौन है आपके भगवान, उन्हें बुलाओ। म्हारा माँ न बाबूजी है, बस आ ही रहे। चलो ठीक है, तो फिर उनसे ही विदा करवाते हैं। क्यों? सही बात। थोड़ा देर और इंतजार करते हैं। हाँ, बस। चलिए, चलिए। लो, बस आ ही गए। अरे, चलो, चलो, वो गाड़ी आ गई। उतरो, उतरो। चलिए, भगवान को लेकर आते हैं। ए, पीछे, पीछे। उधर जाओ ने। बाबा रे, बाहर आयो। राहुल, हाँ भाई साहब। ये थारा भगवान। हाँ भाई साहब, म्हारा। अरे, ये तो म्हारा बाबूजी है। कौन है बेटा? बाबूजी, ओ म्हारा दोस्त है। बाबूजी, मैं थारा बाबा। माँ, तू ही भूल गई मने। देख। भाई, बाबा रे बाबा। मासा, बाबू साहब माफ कर दो ने, म्हाने म्हारी गलती रो एहसास हुयो। काई हो रियो? किरा मासा, किरा बासा? अब गलती म्हारी है राहुल। अरे बाबा साहब। बेटा, मैं तने नी कियो। ओ बो इज औलाद है जको मने घरूं बारे निकाले। राहुल, आ गलती इनारी नी है, आ म्हारी है और इनी है। नहीं, नहीं बेटा, आ गलती म्हारी और थारा बाबा सा री है। मैं म्हारी गोद खराब करी थारा जैड़ा बेटा ने पैदा कर दे। देख भाई, मैं आपने एड़ो कदे नी सोच्यो थो कि आप भी एड़ो काम करोला। और भाभी जी, आप तो इतना संस्कारी हो, फिर भी एड़ो गलत कदम उठायो। राहुल। नहीं बेटा, है संस्कारी नहीं है, संस्कारी नहीं है। बेटा, जन्म देवणो बेटा नहीं बणिया करे, फर्ज निभावणो पड़े, म्हारो असली बेटो है। राहुल। अरे भाई। भाई साहब, कांई करो? खड़ा हो भाई। बाबूजी, माफ कर दो। बाबूजी, खड़ा हो। ए, माफ करण रा लायक नहीं हो। बाबूजी, गलती इंसान ही हुआ करे। म्हारी मानो तो भाई ने माफ कर दो। देख बेटा, अगर तू नी मिलियो है तो म्हे बूढ़ा माँ बाप कठे जाता? कुण म्हारे बुढ़ापा रो आसरो बणतो? अरे माता जी, जो होण वाळो सो हो गयो है। अबे विण चीज ने याद नी कर और नई जिंदगी री शुरुआत करो। राहुल। हाँ भाई साहब। एक छोटो एहसान म्हारा माथे करेला? अरे भाई साहब, एहसान री कांई बात है? म्हारा माँ बाप मने लौटा दे। नहीं भाई साहब, इतना दिन तो ऐ सिर्फ आपरा माँ बाप था, लेकिन आज म्हारा तो सब कुछ ऐ ही। यूं मत कर राहुल। म्हारी खुशियां मत छीनो म्हारी। नहीं भाई साहब, म्हारा माँ बाबूजी म्हाने लौटा दो। नहीं भाभी जी, आप कहो नी। मैं थारे पगे पड़ जाऊं भाई। म्हारी बात सुनो भाई, खड़ा हो। आप कहो नी, मैं आपरा पग पकड़ लूं। नहीं। और आप कहो नी, तो मैं म्हारी पूरी जमीन, जायदाद, धन, दौलत, वो मकान आप ले लो, लेकिन म्हारा माँ बाप म्हारूं मत। ए बेटा, मने मैं नहीं जाऊं बेटा। बेटा, तने छोड़ने मैं कठे नहीं जाऊं। म्हारी एक सलाह मानो आप लोग? बोलो। हाँ, बोलो बेटा। एक काम करो बाबूजी, थे राहुल भाई, आज इतनो बढ़िया शुभ मुहूर्त रो काम है, मकान रो उद्घाटन है, और आज थे सब संयुक्त परिवार हंसी खुशी वाले मकान में प्रवेश करो, सब साथे रहो। अरे कहवा रो मतलब है, म्हे हिले मिले ने रहो हाथे। सब साथे रहो। हाँ बाबूजी। दो भाई हाथे रहो, दो भाइयों ने माँ बाप रो प्रेम मिल जावेला और घर में सब शांति रहे। हाँ बाबूजी, भाई साहब बहुत बढ़िया बात कही है। अगर भाई साहब आपने ऐतराज नहीं रहे। नहीं, नहीं, मैं तो ऑलरेडी खुश हूँ, बहुत खुश हूँ भाई। मैं जिंदगी में थारो एहसान नहीं उतार सकूंला। थारे जेड़ा तो मैं नी हूँ, पण म्हारी औलाद है, म्हारो खून है। अने बेटा तू कह तो अने राखूं ने तू कह वठे जाऊं मूं, बोल। बाबूजी, एक औलाद ने माँ बाप माफ नी करी तो कुण करी, मने बता। नहीं बेटा, मूं माफ तो तू थारे कहवा थी परा करूं वणा ने, ने भाई रे कहणा थी। तो चलो बाबूजी। बाबूजी नहीं, हमारे भगवान ने लो। अरे भाई लक्ष्मण, आ लो।